तुलसी अपने राम को खीज, भजो साई रीझ। अरे। और धरती पड़िया ऊगसी भाई उल्टा सीधा बीज। राम जी रो नाम तो दुर्गा जी उठते बैठते आठ पौर 64 घड़ी में आप लेता ही रहो कि काम करो ओदर भरो, मुख से सिमरो राम। राम। अरे एड़ा होदा मिले कोनी भले करोड़ खर्च लो दाम। राम जी रे नाम में वा ताकत है। अरे। अन राम जी रे नाम में तो एक रत्ती। हाँ। रत्ती कितनी वे? अरे। 1 तोले रे वजन में सिन्नू रत्ती वे। अरे। सिन्नू रत्ती वे 1 तोले रे वजन में। हाँ। इतनी छोटी रत्ती वे। अरे। राम जी रे नाम रो तो उण रत्ती रे चौथे भाग रो ही ते दिनों है खोट नी हाले। हाँ। तुलसी राम नाम में भाई रत्ती न हाले खोट। खोट। अरे बाल सरायो रेण का जदे पाणी री बंधी नी पोट। पोट। लिखियो भी है, रति बिन रिद्ध, रति बिन सिद्ध, रति बिन जोग अजोग जति को। अरे। अरे रति बिन भाई कयो न माने, रति बिन नार गिणे नी पति को। खमा। अरे रति बिन राज, रति बिन पाज, रति बिन मानुष लागे फीको। फीको। अरे कवि दान कहे यूं जीव असेत, एक रति बिन नर नहीं है पाव रति। रति को। जामदक ऋषि आया। अरे। जिको री लुगाई है नी। हाँ। वा नदी माथे तळाव में पाणी ने जावता जण बर्तन लेन को जावता, कोई घड़ो मटकी लेन को जावता। तो? ओढ़नो वे नी, ओढ़नो। अरे। आपणी ओढ़ने रे मों गोंठड़ी बांधन, पाणी री पोट बांधन लेन आवता। अरे। आप देख लो कितो सती। सत तो। सत कितो तो। हाँ। ओढ़ने रे मों पाणी री गोंठड़ी बांध लेन आवता। अरे। एक दिन नदी रे पाणी रे मों कोई बाल आयो मूस रो। अरे। मिनख रे मूस रो बाल वो हाथ में लियो। हाँ। और रेणुका जी उण बाल री प्रशंसा करी। अरे। उपमा करी। हाँ। ओहो हो, एड़ो कुण मिनख है? अरे। जेके रे एड़ो मूस रो बाल। खमा। खाली बीजे मर्द री मूस रे प्रशंसा कीनी बाल री। अरे। रेणुका जी पाछो ओढ़ने में पाणी री गोंठड़ी बांधण गया, उण ओढ़ने में पाणी रुकियो कोनी। अरे। जणो के तुलसी राम नाम में भाई रति न हाले खोट। खोट। अरे बाल सरायो है रेण का जदी पाणी री बंधी नी पोट। पोट। प्रीत कीनी पिया आपसे वरजे लोग अजाण। अरे कहो पिया मैं कैसे सहूं पछ प्रीत तजूं के प्राण। अरे पिया जी लागा है शब्दों रा बाण। बाण। और सतगुरु मिले सुजाण, पिया जी लागा शब्दों रा बाण। जिने शब्द री लागी। अरे। शब्दों मारिया मर गया, शब्दों छोड़ दिया राज। राज। अरे जिन जिन शब्द विसारिया, वांरा सरिया काज। संत री ओळखाण कहणू है शब्द। साधु री पहचान करनी है तो वा शब्द परख वे। अरे। और है लुगाई री परख कहणू वे। बिखो पड़िया। अरे घर में कोई बिखो पड़ जावे जदी लुगाई री पहचान वे। अरे। और सूरवीर री है असला जी परख कदे वे? रण में। और रण में तलवारों बाजती वे नी, रूंगता बैठा वे। अरे। नी तो कोई बीजली पड़को पड़ जावे, मों आवरा माथे बीज पड़ जाए। हाँ, हाँ, उन्हें बारे कोई करो। हाँ, उन्हें सूरवीर नी के। अरे। सूरवीर के साधु शब्दों परखिए, बिखो पड़े घर नार। नार। अरे सूरा तो जब परखिए, रण बाजे तलवार। तलवार। जदी परख वे, बीजो कोई नाम हूरो देरा दो, जगह असला जी रजमो थोड़ी आवे। हाँ, आवे कोनी। एक भाई रो लॉकडाउन में ब्याह होयो। ए लो। पंडित जी घरे आयो। आयो रो। अपने दुर्गा जी मारवाड़ में सिस्टम है। अरे। बींदनी पहले फेरे हारे आई ने, जणो उन्हें काम नी बढ़ावे। अरे। अने बीजे फेरे पीर जान पाछी हारे आए, जणो छोटो छोटो काम बढ़ाए। हाँ, हड़को फुड़को। हड़को फुड़को ते जणो कोई थाली बाटकी मोजो रे। अरे। का पाणी रो घड़ो लाव रे। हाँ। आ गी पाणी रो घड़ो लावणे। अरे। अब पेज के माथे बेरे माथे गांव रो बेरो। अरे। गांव री लुगाई वे भेळी उठे। हाँ। हमें लुगाई नवी देखे जणो तो पूछे को पूछे? अरे। गांव री लुगाई पूछे, आओ बाई, ए नवी लुगाई है, किने गिरू में? हाँ। हाथे कोई देरोणी जेठोणी। अरे। के थे ओळख्या कोनी? हाँ। हमार 2 महीना पहला लॉकडाउन में और लटूरी जी ने परणाया ने ओरे गिरू है। हाँ, लटूरो जी। इने ऊभी ऊभी ने री आई रे मारे, हऊ न होरे मारे घरे धणी रो केड़ो नाम दियो लटूरो। लटूरो। आ उठूं री खान हुई रवाने। अरे। जेड़े असला जी हमें कोई अर्थी आवे बैकुटी। हाँ। उन के रे, ए भाई रुको। अरे। के रुकान कहूं करी भाया, आदमी हो खत्म हो गयो, ने लेन जाऊं। हाँ। के नाम कहूं तो? अरे। के नाम तो अमरो, अमरो। अमरो। इने के नाम में गुण वे। हाँ। जणो तो मरियो की अमर रहणो चाहिए। अमर रहणो चाहिए। इने के नाम में गुण धके आलो। अरे। धके के आदमी एक असला जी दौड़तो आवे। अरे। आडी भुन कह रे, रुक भाई, जावे हेतु रे बात करूं। हाँ। के कहूं बाया बात करावे, मारे लारे वार आवे, मने जावा दो। अरे। के थारो नाम कहूं है? हाँ। के मारो नाम है हूरो, हूरो। हूरो। एण के रे हूरवीर वे जका तो हमें लड़े। अरे। धके कर दौड़। दौड़ता। एण के रे नाम में गुण कोनी। हालो धके धके कीधो के भाई गायों रा टोकड़िया सारे। अरे। पूछ्यो रे थारे आपरी इतरी गायों है? हाँ। के ना ना, ये तो गांव री गायों रा टोकड़िया। अरे। हूँ तो गांव री गायों रा टोकड़िया सारूं। हाँ। जीमी आज दुर्गे जी उठे, वारी हनुमान बाई उठे। हाँ। हाँ, परमे है जको ते दिनों जोग जी मारता उठे। हाँ। यूं मोंग मोंग जीमूं। जीमूं। थारो नाम कऊं है? हाँ। के मारो नाम है धन्नो, धन्नो। ए लो धन जी। इनके धनवान वे जका मोंग टुकड़ा कदे खा। खावता। इनके नाम में गुण कोनी, धके हालो। अरे। आगी धके एक लुगाई कपड़ा धोए। हाँ। रात रो टाइम। अरे। पूछ्यो, थारा आपरा गाबा है? के ना ना, ये तो गांव रा गाबा है। अरे। अन हूँ तो धोबण हूँ। हाँ। इने के थारो नाम कऊं है? अरे। के मारो नाम है लिश्मी, लिश्मी। हाँ, लक्ष्मी जी। इने के लिश्मी वे जकी पूर कदी धोती? धोवता। इने के रे असला जी नाम में गुण को है कोनी। पाछा हालो। हाँ। आ हुई रवानी। अरे। कई अमरा तो मरता दीठा, नावता दीठा हूरा। हूरा। कई अमरा तो मरता दीठा, नावता दीठा हूरा। हूरा। अरे धना then price रावे, लक्ष्मी धोए पूरा। पूरा। अरे आगे से पीछे भला, नाम भला लटूरा। ए लटूर जी ठीक है। अपने पहला वाला ठीक है। हाँ। नाम में गुण नहीं है, मो रजमो वेणो चाहिए। अरे। इन वास्ते महात्मा लिखे है। हाँ। सिमरत दासी के। अरे। कि प्रीत कीनी पिया आपसे, वरजे लोक अजाण। अजाण। अरे कहो पिया मैं कैसे सहूं, प्रीत तजूं के प्राण। प्राण। पिया जी लागा शब्दों रा बाण। पिया नाम है परमात्मा रो। अरे। पतिव्रता स्त्री वे। हाँ। पतिव्रता लुगाई वे। अरे। उणने लिए पिया नाम है किनो? पति देव रो। आपरे घरे धणी रो, आपरे पति रो। हाँ। पतिव्रता लुगाई वे जिको री बात है। अरे। अने वो हरग नरक अठे ही है। हाँ। बीजो हरग नरक कठे है कोनी। वैज्ञानिक कई है ऊपर जान आया चंद्रमा माथे ने कई ग्रहों माथे गया। अरे। पाछा ने यूं बतायो नी कि भाई उठे ऊपर हरग बणियो। हाँ। और असला जी आधुनिक यंत्रों है पाताल में ही तुमार कर दियो। अरे। नीचे कठी हरग बणियोड़ो है कोनी। ऊपरला है सात लोक। अरे। हात लोक नीचे रा किता हुआ? 14 लोक। 14। और 15 लोक है ओपे रो जका। हाँ, मृत्यु लोक। इने ले के मृत्यु लोक। अरे। क्योंकि अठे जन्मे तो मरे। हाँ। इन वास्ते इने के मृत्यु लोक। खमा। और बीजो कठी हरग बणियोड़ो है कोनी। अपने बूढ़िया ही कही गया, उमरो पाछो मिस कॉल ही नी आयो। हाँ, व्हाट्सएप मैसेज ही को आयो। हाँ, कि भाई अठे हरग न होरा बैठा। हाँ। वो हरग नरक सब अठे। अरे। अब जनो लुगाई हपूत वे। हाँ। लुगाई सुलक्षणा वे। अरे। घर में धोन री कमी नी वे। हाँ। पैसा टका घणी वे। खमा। घरे बाल गोपाल वे। अरे। अन धरती हूँ 1.25 हाथ अधर हालो। हाँ। भले वो साइकिल लड़ी सड़ने। ए लो। जनो हमजणो हरग। अरे, एटलस वाली। अन हरग किने के? अरे। हरग चावे तो कठी फिरणी जरूरत थोड़ी है। है कोनी। आंख में राखणी शर्म। शर्म। जीभ राखणी नरम। दिल में राखणो मरम। जेब राखणो गरम। गरम। ऑटोमेटिक हरग पगों हालना ही, घिरे कठी जावणी जरूरत है कोनी। नहीं तो लुगाई कबार जावे तो मिनख रे पछे हरग को नरक। अरे। के कुरी भोजन कुलखणी नार। नार। अरे कुरी भोजन कुलखणी नार, घर अजिया तणो व्यवहार। अरे। अरे सोथो मैलो कापड़ो, ए नरक निशानी चार। चार। महात्मा लिखे, बालक बोलन रतन रसण, यासक घर रे द्वार। द्वार। सोथी पीठ पमंग री, सरग निशानी चार। चार। महात्मा लिखे, लूखो है धोन माथे ऋण, घरे करकसा नार। नार। आए लूखो धोन माथे ऋण, घरे करकसा नार। अरे। अरे पगों पालो हालनो, ए है नरक रा व्यवहार। अरे। ठाडो धोन ऊनो घी, घरे अपसरा नार। खमा। और तरकी माथे हालनो, ए सरग रा व्यवहार। व्यवहार है। क्योंकि महात्मा लिख्यो सरग नरक अठे ही है। अरे। बीजो हरग नरक कठी बणियोड़ो है कोनी। और लुगाई सुलक्षणा ही वेणी चाहिए। हाँ। और लुगाई रे न घरे धणी तो प्रेम वेणो चाहिए। हाँ, दोतिया नहीं करना। नहीं वेणो चाहिए। महात्मा लिख्यो भी है। अरे। के कद वृणी पीव पावसी, कद प्रगटे वो भाण। भाण। अरे घड़ी घड़ी मैं लेऊं बारणा, पछे तन मन कर दूं कुर्बान। कुर्बान। पिया जी लागा है शब्दों रा बाण। बाण। और सतगुरु मिले सुजान, पिया जी लागा शब्दों रा बाण। और कहवे, अरे। मैं अबळा पिया कसु न जाणूं, थे हो सतुर सुजाण। सुजाण। मैं अबळा पिया कसु न जाणूं, थे हो सतुर सुजाण। खमा। अरे अंदर तीर इश्क रा लागा, पछे केड़ा करूं बखाण। इश्क के प्रेम ने। अरे। अरे प्रेम लागोड़ो राम जी रे प्रति। अरे। उन कठे तक बखाण करूं, मुंडे बखाण किया नहीं जावे। अरे। प्रेम किने के? हाँ। एक लुगाई कोई घड़ो लेन निकली। अरे। पग रे कोई आखड़ आई। खमा। पड़ते ही घड़ो फूट गयो। हाँ। ठीकरी ठीकरी हुई घड़े री। अरे। एक ठीकरी में थोड़ो पाणी रह गयो। अरे। अठे दो पणियारी होगी। हाँ। दो पंखेरू मरियोड़ा पड़िया। अरे। एक अठने पड़ियो ने एक अठने पड़ियो। खमा। दोई लुगाइयों पणियारियों रुकी, एक पहली लुगाई बीजड़ी ने पूछे। अरे। कि भाई अठे कोई शिकारी रा पग है कोनी। अन ओले दोले इने पंखेरू रे कठे शरीर माथे घाव लागोड़ो है कोनी। अन यो रो हा कीकर निकलियो? आप बताओ। वा के, नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बौण। बौण। अरे हूँ तने पूछूं ए सखी, ए किण विध तजिया प्राण। जणो के, के भाई हा कीकर निकलियो? हाँ। जल थोड़ो नेह घणो। खमा। पाणी हो जको थोड़ो ही जो। ठिकोरी में थोड़ो हो। हाँ। और इण पाणी बढ़न दोई पंखेरू रो प्रेम हो। प्रेम तो। जणो पहले पंखेरू कह्यो, पाणी थोड़ो ही है। हाँ। पहला थे पी लो। थे पी लो। बीजोड़े कह्यो कि नहीं, नहीं, पाणी थोड़ो ही है, पहला थे पी लो। अरे। ये दोई आपस में मनवारो। मनवारो करते करते हा निकल गयो। अरे। अने अपने दुर्गा जी सा आवे ने। हाँ। तो ई बाटकी कोपड़े में आई जणो धके जलाऊं पाड़ोसी ने। हाँ। के पहला थे लो। थे लो। पहला थे लो। हाँ। आ मारवाड़ी है नी भाषा, प्रेम री भाषा है, थे लो, थे लो। हाँ, मीठी भाषा है। हाँ, मीठी भाषा है। जल थोड़ो नेह घणो। अरे। नेह प्रेम रो पर्यायवाची शब्द है। नेह, स्नेह, प्रेम, प्यार, इश्क, मोहब्बत, ए प्रेम रा पर्यायवाची शब्द है। शब्द है। कि जल थोड़ो नेह घणो, लागा प्रीत रा बौण। बौण। अरे थे पियो, थे पियो, इण विध तज दिया प्राण। उणीज के प्रेम। अरे। प्रेम तो राखणो क्यों हाथे? हाँ, रह कोनी महाराज। एक भाई थे जणो, उणे एक बच्ची। अरे। पढ़ी लिखी। और अर्जुन थे जणो उणो ब्याह होयो। अरे। बाप रे, हारे गी। खमा। हारे गी तो है जणो 10 बजे जणो उठे। ए लो। उणी हऊ समझदार है। हाँ। हऊ के टाबर है। छो उठती। अन सो नी कोई बात नहीं, 1 महीनो, 2 महीना, 3 महीना निकलिया। अरे। पण आखिर में तो पछे हऊ तो हऊ है के। हाँ। हऊ के केड़े माईतों री जलियोड़ी है ने, आ तो दिन सड़े जणो 10 बजे पहला उठे कोनी। उठे। इने तो सा ई बणा ओपन देणी पड़े। अरे। ने माँ बाप कहीं ही कह्यो ही कोनी। अरे। माँ बाप रो कह्यो ने एडी री सोटी लागी। झाळ छूटी। अरे। आगी आपरे पीर। हाँ। आपरे बाप ने कह्यो कि पापा। हाँ। कि हाँ, कि मारे हऊ ने मारणी। ए लो। है कि मारे हऊ ने मारणी। उण बाप समझदार हो, बाप कह्यो, बेटा, थारी हऊ ने मारो, जणो 302 रो मुकदमो अपणे गळे आए। हाँ, डंडा पाड़ी। डंडा पाड़ी। हाँ। के बाबा कीकर करो, मारे हऊ ने तो मारणी है। उण बाप होशियार हो। अरे। इणे के बेटा, एक मारे कने दवाई। हाँ, युक्ति है। हाँ, युक्ति है, बताऊं हाँ। तने। आ दवाई री है, पाउच है ने। हाँ। वो तू लेन जा। अरे। थोड़ी थोड़ो कोई सा में, कहने में, भोजन में नोखन थारी हऊ ने पाजे जको 3 महीनों थारी हऊ खत्म हो जाई। हो जाई। अन अपणे माथे कोई बहम आवे कोनी। करे कोनी। हमें ते जणो वा पोड़ी की लेपरी ने भट तणी हुई बैठी। अरे। अने उठूं रवाने उंडू की बाप वेलो करियो, बेटा, यूं उतावळ मत कर। हाँ, खाती मत पड़। अटिया एक काम थने करणो पड़े। अरे। के केड़ो पापा? हाँ। के सुबह 4 बजे उठणो। के पापा, 4 बजे? अरे। के थारी माँ ने हऊ ने मारणी को मारणी? हाँ। तो मारणी। अरे। तो के 4 बजे उठणो पड़ी। पछे के पूरी गुवाड़ी रो सफाई करणी। पछे के सोण मटकियों भरणी पाणी। अरे। पछे के गा बीजी दू। अरे। सा बीजी बणा। हाँ। अन मैं तने आ पुड़की दीनी। अरे। थारे हारिया कोई देखे नी, सोने सोने सिपटी भरी मोहन सा में आ दवाई नोखणी। अन थारी हऊ ने ले जान पावणी। अरे। यूं मत करे रोंड पीपरो तो थारी माँ पिएला कोनी। हाँ। यूं प्रेम हूँ कहे नी। हाँ। जणो थारी हऊ आ पी सा। अरे। तो के, ओ तो पापा हम नी होए तो करो। हाँ, माडे हाडे। 2-3 महीनों रुको। हाँ। उठूं रवाने हुई, भळे उणे बाप कह्यो, बेटा दौड़ मती। अरे। एक भळे काम करणो। हाँ। के केड़ो पापा? के शाम रो 1 घंटो थारी हऊ रा पग दबावणा। हैं? अने मारी हऊ रा पग। अरे। तो के थारी माँ ने मारणी को मारणी? अरे। तो के मारणी। तो 1 घंटो पग दबावणा पड़ी। एने के 2-3 महीनों रो काम है, आंखों मीस ने दबाव बीजो। दबाव माडे हाडे। आगी आपरे हारे। अरे। हमें असला जी 4 बजे उठी। हाँ। पूरी गुवाड़ी री कीनी। सफाई। सफाई करन पाणी मटकी रे भरी है सोण। अरे। अन पछे गाय दूध लायो दूध। हाँ। अन पछे रबड़ी वेजियो बणाई। चाय। चा बणा सोने सोने वा सिपटी भरी नोखी दवाई। हाँ। जणे डोकरी ने आज मोरत करो मारना। हाँ। हमें लेन गी सा री वाए तासली। अरे। अन हियाळे रो टेम हो। हाँ। डोकरी रे ओढ़ियोड़ी माथे रजाई। रजाई। हेलो करियो बूजी। हाँ। हऊजी। माजी। मम्मी। हाँ। एने हऊ देखियो रे कोयल वेजियो एड़ी मीठी कुण बोले? मीठी कुण बोले? मारे सोरे रे बींदणी। हाँ। इने कोई गरु मिल गया। अरे। का मारी मौत आई री। खमा। एने रजाई रो पल्लू आगो नोकियो ने आपरी ए सोरे री बींदणी ने देखी। अरे। राजी होन वा ताळी पकड़न उणे चाय पीधी। हाँ। 10 एक बजे ने खाणो बणायो। अरे। हऊ ने है जको खाणो परोसियो। हाँ। अन शाम रो 1 घंटो हऊ रा पग दबावे। पग दबावे। यूं करते करते दिन बातों बेगा जावे। हाँ। ते 2 महीना निकल गया। अरे। अब लुगायों में ते दिनों हऊ जावे तो गांव री लुगायों रे बीच में जान के मारे सोरे रे बींदणी कहूँ आई। आहा। अरे लिसमी है लिसमी। बराबर। अन थोरी बाई ओ सोरा परणावे, जणो मारे सोरे बींदणी आई, एड़ी आजो। हाँ, एड़ी जाइजो। आपरे बींदणी री मुंडे प्रशंसा करे। हाँ, होभा करे गांव में। तो गांव बात तो पाछी आए टाल रे। हाँ। आन कह्यो के आज थारी हऊ है जको यूं थारी ओपमा करती। अरे, होभा करती गांव में। थारी गांव में होभा करती लुगाई तक। अरे। आन यूं करते है ते जणो निकल गया, 2.5 महीना हो गया। अरे। डोकरी ते जणो कने साबियों बांधणी होती नी। हाँ, झुमको। वो है जो बींदणी ने पकड़ायो। ए लो। के बेटा, ओ घर ने ए साबियों। अरे। मोरे कोई साथी माथे लेन थोड़ी जाणो। खमा। मैं तो बेटा थोरे हारू ही दौड़ूं, टाबरों हारू ही। अरे। आन उणे के गजब कर दिया, दिन 15 ही रह्या है। अरे। अन हऊ तो परी मरी। मरी। गजब परा किया। अरे। हमें किने कन जाऊं? हाँ। आ जीवता राखणी दवा कुण बनावे? अरे। दुर्गे जी कन जाऊं? हाँ। भाई हनुमान कन जाऊं? अरे। किने कन जाऊं? अरे, भोप जी कने। भोप जी कन जाऊं? हाँ। इणे कह्यो, मारणी दवा मारे बाप बताई। अरे। तो जीवता राखणी दवाई मारे पापा बताई। मारे बाप बताई, ते तो गाड़ी कीनी किराए। अरे। अन लेन गई आपरे फट देणी पीर। हाँ। जान हेलो करियो, पापा, पापा कह्यो। अरे। के मारी हऊ परी मरी। मरी। तो के थारे मारणी देख। हाँ। के मारणी कोनी पापा, हऊ कोनी, मारी माँ है, माँ। माँ हूँ बत्तो प्यार राखे। अरे मारी माँ हूँ हलो प्रेम राखे, मारे हऊ तो ज्यों त्यों जीवती रहणी चाहिए। अरे। उण बाप समझदार हो, बाप के बेटा, वा थने मैं पुड़की दी थी नी। हाँ। उणे कोई पॉइजन को तो। तो? ऊंदर वाली दवा को थी। तो कोई तो? अरे, वो तो काली मिर्चों, जायफळ बाट ने बनायोड़ो तो सारो मसालो। अरे। सा में नाखो तो बढ़िया वे, हाँ। टेस्ट। थारी हऊ कई मोड़ी को थी नी। हाँ। थारे मो अवगुण होता नी। अरे। वे थारे मो निकल गया। निकल गया, जणो थने थारी हऊ हखरी लागे। हखरी लागे। तो महात्मा लिखे है। अरे। एड़ो प्रेम वे नी। हाँ। के मैं अबला पिया कसु नी जाणूं, थे हो चतुर सुजाण। सुजाण। अरे अंदर तीर इश्क रा लागा, पछे केड़ा करूं बखाण। बखाण। पिया जी लागा शब्दों रा बाण। बाण। और सतगुरु मिले हे सुजाण, पिया जी लागा हे शब्दों रा बाण। फिर के अरस परस होय दर्श दिखा दो, मेटो खेंसा तोण। तोण। अरस परस होय दर्श दिखा दो, मेटो खेंसा तोण। अरे। और सिमरत दासी आपरी, अब लेहो मोय जाण। जाण। और पिया जी लागा शब्दों रा बाण। बाण। और सतगुरु मिले सुजाण, पिया जी लागा है शब्दों रा बाण। बाण। एक बार बड़े भाव से जय करो। बोलो श्री जगदम्बे मात की, ब्राह्मणी मात की, आशापुरी मात की, बोलो श्री नागाजी महाराज की। धन्यवाद। भाई ओम जी बैठ कट गया, हूँ खनो एक भजन बुला दूं। ओमाराम जी अठे, अठे आओ, ओम जी आओ रा, एक मारी केड़ी स्तुति बनाई आप। हाँ, वही गुणा हो, है गुणा दे। ये लगतो बातो यूं आई जणो सीधो कही देखो। उणो विषय बणे, दुश्मनी तो किणूं ही नहीं राखणी। आप मने कहे कि किण किणूं दुश्मनी नहीं राखणी, आ को दुश्मनी तो किणूं ही नहीं राखणी, पण है तेरे जणो हमेशा प्रेम राखणो। और महापुरुष लिख्यो भी है कि वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। अरे बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। अरे यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। अरे विप्र पड़ोसी वैद तपे आपकी रसोई। अरे गिरधर के कविरा युगन ते चली आई। इन तेरे तेरे से हंसते रहो बनी बनी के साईं। तेरे जणो हमेशा असला जी प्रेम राखणो। एक तो गुरु कदी वैर नहीं करणो, एक पंडित आदमी वे उणूं कदी वैर नहीं राखणो, और एक ज्ञानी पुरुष वे उणूं कदी वैर नहीं राखणो, और एक कविराज वे कविता बणावण वाळो उणूं कदी वैर नहीं राखणो। कितना हुआ? चार। और बेटा वनिता पवरिया, एक बेटे हूँ कदी वैर, बेटो बड़ो वे, संस्कारवान बेटो वे, और बाप रे पग री पगरखी बेटे रे पग में बाप री ढूके, पछे बेटे ने हमजावण री कोशिश नहीं करनी। और वनिता के किने लुगाई ने, लुगाई हूँ कदी बैर राखजो ही मती हो, लुगाई हूँ बैर राखजो तो काम तैयार कर ले। और पवरिया, पवरिया के मूर्ख आदमी ने, और मूर्ख आदमी हूँ कदी बैर नहीं राखणो। और मूर्ख हूँ दुर्गा जी बैर राखो ही तो रही, बेटो का तो ही तो लई हाथ में भाटो, का बेटो है पड़ी गळे, क्योंकि तीन चार जना तो बेटा हीदा बे कोनी, ओंधो नाग अभागियो मदवो मायादार। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। ए तो कदी हीदा, ओंधो आदमी कदी हीदो क्यों नी बे? दिखे कोनी। उणे दिखे कोनी। हाफ वे वो ही कदी हीदो हाले कोनी।